व्यास लोग बने हमारे गांव में हरि कीर्तन भजन होला मगर वैशाली जिला के अंदर ये हम गा रहल बानी जो आवाज में ये आवाज बेजूरी लगावेला वैशाली जिला के तीनों ठे व्यास बा व्यास त ढेर बा व्यास हर गांव में बनी ये आवाज के जोरी बा एगो इधर वीरेंद्र सहनी उधर अरविंद यादव आ चेचर में चल जाए तो शंकर सिंह अलवेला आइए शादी के होके होला दिन धरा जाला 2-4 महीना 2-4 दिन 2-4 बरस तक आगे पीछे दिन हो जाई मगर वो ससुराल भर जाए के जब दिन धरा जाए सरकार तो एको सेकंड आगे पीछे ना हो मांगेला पलमुआ गवाना मांगेला गवाना माता मन घबराई तरफ से बहुत बहुत पुरस्कार हरि कीर्तन में 8,000 रुपया सरकार जहाँ हरि कीर्तन हो वहाँ सरकार कुछ न कुछ मौका मिला इंसान के मनुष्य के कबो कि हरि कीर्तन में कुछ न कुछ भगवान के बैंक में जमा करना जरूरी बा शुद्ध ब्याज जोड़ के मिल जाए रउआ मिली न त रउआ बेटा के न त पोता न त परपोता के ग्रंथ में लिखल बा मांगला बोला मुआ गवाना मांगला बोला मुआ गवाना मोनो बदलाई
बारी बारी बोलो गमन मांग रहल बनी हाँ हो ले जाए के मगर अभी तो हमरा बहुत उम्र कम बा अभी तो उम्र भी नदान बा नूर सहूर कुछ न सीख ले वानी की साजन के घर हमरा कैसे रहते हो नूर सहूर नहीं सीखली नूर सहूर नहीं सीखली नूर सहूर नहीं सीखली का किताबी चलाई नूर सहूर नहीं सीखली तो किताबी चलाई सिटी के बंद करी हाय लाओ साफ कट गया हो हाय लाओ हेलो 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 किया सहेलिया
छूटल मोरा भाई रे भतीजवा छूटल मोरा भाई रे भतीजवा छूटल मोरा भाई रे भतीजवा बाबूजी मुँह दे माननीय बाबू परमेश्वर राय जी की तरफ से अपना माता पिता के बहुत सुंदर दिल मन से तीनों भाई जप कर रहल बानी। और यही में हरि कीर्तन भी करवा रहल बानी। अपना माता पिता के आत्मा शांति खातिर बहुत बहुत रुपया पुरस्कार 111 रुपया पुरस्कार। भगवान से शुभकामना। मृत्यु का आत्मा है तो शांति। तीनों भाई के माता पिता लक्ष्मण हीरा मिले। Thank you.